जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। रायपुर के 19 गांव म जमीन के सौदा म रोक, खरीदी बिक्री, बाटांकन अउ डायवर्सन घलो नई। भारतमाला प्रोजेक्ट म होही जमीनन के अधिग्रहण। पाटन सीएचसी ला कायाकल्प अवार्ड, छत्तीसगढ़ के 32 सिविल अस्पताल अउ सीएचसी पीएचसी म सबले स्वच्छ रहिस, 15 लाख रुपए पुरस्कार घलो मिलिस। संस्कृति मंत्रालय लाल किला ले संसद तक सांसद बर तिरंगा बाइक रैली ऑर्गेनाइज करही। कर्नाटक दौरा म गइस राहुल गांधी, पूर्व सीएम सिद्धारमैया के 75वां जन्मदिन समारोह म होही शामिल। नेशनल हेराल्ड के दफ्तर म ईडी रेड के मुद्दा आज लोकसभा म उठाही कांग्रेस। टेरर फंडिंग केस बर स्पेशल इन्वेस्टिगेशन एजेंसी ह जम्मू अउ कश्मीर के बारामूला कुपवाड़ा म छापेमारी कीस। नवा दिल्ली म तिरंगा बाइक रैली बर पहुंचे लगिस सांसद, बुलेट ले आइस वीके सिंह। ज्ञानवापी विवाद बर आज इलाहाबाद हाईकोर्ट म 2 बजे होही सुनवाई। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज बेंगलुरु जाही, सीआईसीसी के कॉन्फ्रेंस म होही शामिल। ताइवान पहुंचिस यूएस स्पीकर, आज सुबह 11 बजे प्रेस कॉन्फ्रेंस करही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।